तूं वेख, ओ तेरे मन मंदर विच लो होवे, तूं ऐसी जोत जगा भगता। इन्हां दो नैनां दी भट्ठी ते ओ दुद्ध काढ़ी भगता भगती दा। ओ फिर जाग लगामी तूं उसनूं, ओ सतगुरु दी दित्ती शक्ति दा। जद बन के दही त्यार होवे, ओ फिर दिल दी झाटी च पा लैवीं। फिर फेरीं सच मधानी नूं, ओ लस्सी तूं मक्खन ला लैवीं। मक्खन विचों पानी कड्ढ देवीं, ओ जिवें कड्ढिया दिल विचों मोह होवे। तूं ऐसी जोत जगा भगता, ना रूं होवे ना घ्यो होवे। इस तन दी धरती ते भगता, ओ हल ज्ञान ध्यान वाला वाह लैवीं। फिर बूटा उग्गू धर्मां दा, बूटे तूं नरमा पा लैवीं। इस बूटे विच बड़े ने जो, ओ हत्थ काम क्रोध वाला कड्ढ देवीं। बेलन बेली हत्थ धर्मे दा, तूं माड़े कम्म फिर छड्ड देवीं। फिर सच दियां बत्तियां बट्ट लैवीं ओए, ओ जां जेठ होवे जां पोह होवे। तूं ऐसी जोत जगा भगता, ना रूं होवे ना घ्यो होवे। एह् जोत तुसें पता, झुम्मियें दा ते सारें गी पता कि झुम्मियें जोत कि'यां जगी ऐ, ना रूं ते ना घ्यो। इ'यां गै महाराज ने पता निं ओह् किन्ना तप कीते दा, किन्नी भक्ति कीती दी, किन्नी भक्ति उं'दे च, इन्नी शक्ति ऐ, इ'यां गै जगाई ओड़ी। महाराज होर आखा दे न भई चलो 2 मिंट, कोई गल्ल नेईं, अज्ज भामें आखदे बी रैह्न, में माफी मंगी लैङ। इ'नें बड़ी जगह जोत जगाई ऐ, घराना देव स्थान बनाया, उत्थै बी इ'यां गै जोत जगाई। दब्बड़ बनेआ, उत्थै बी इ'यां गै जोत जगाई। चंडीगढ़, गरलू पिंड ऐ, ग्रां चंडीगढ़ दे कन्नै, उत्थै देव स्थान बनाया, उत्थै बी इ'यां गै जोत जगाई। भट्टियें राजपूतें दे इत्थूं आए न साढ़े महाराज दे शिष्य पंजाब चों, उत्थै बी जोत जगाई। घग्गड़ मगेरियें दे कन्नै, उत्थै बी, मतलब, किसे कोलों कोई पैसा निं मंगेआ, कोई कुछ निं, इ'यां गै माता रानी दी किरपा कन्नै महाराज ने सारे जित्थै जित्थै मंदर बनाए, देव स्थान बनाए, इ'यां गै जोत जगाई। ते माता रानी दे दो लैनां, में ज्यादा टैम है निं, ज्यादा बोलङ निं, ते निक्का जेहा भजन। दिन रात गुरु जी ने कम्म लाया सी, झुम्मियां दे विच सोहना मंदर बनाया सी। दिन रात गुरु जी ने कम्म लगाया सी, सोहना सोहना मंदर पिंड झुम्मिये बनाया सी। साथ पूरा पूरा, ओ साथ पूरा पूरा, ओ साथ पूरा पूरा बावे वाली दा, हाजरी जरूर लावेगी। कईयों बह गई झुम्मियां च आ, हाजरी जरूर लावेगी। ताड़ी मिट्ठी मिट्ठी सारे देवता, हाजरी जरूर लावेगी। देवता हाजरी जरूर लावेगी। हत्थ मन दित्ते सानू दान करान नू, पैर मन दित्ते सानू मत्था टेकन नू। शेरां वाली दा, बिहारी लाल की जय। श्री वृंदावन बिहारी लाल की जय। श्री जुगल जोड़ी सरकार की जय। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। तो समें गी दिखदे होई, क्योंकि समें तुसें सारें गी पता ऐ कि महाराज दा समें, खासकर समें दा पूरा ध्यान रखदे न कि 3 बजे उ'नें पैह्लें पैह्लें आरती करनी होंदी ऐ। तो चलो, समें मिलना तो चर्चा करदे हे, पर समें गी इस वास्तै महाराज पैह्लें आखेआ कि महाराज टाइम होई गेदा। तो बाकी भगवान दी आरती होग और बड़ी अच्छी महाराज चर्चा तुसें गी जाइयै राजा अम्बरीश दा बड़ा सुंदर प्रसंग सुनाया, क्योंकि अज्ज एकादशी दा व्रत तो वैसे कल ऐ, पर अज्ज एकादशी ऐ, क्योंकि व्रत जेह्ड़ा ओह् कल लगाया गेदा। तो एकादशी जेह्ड़ी ऐ ओह् अज्ज तिथि चला करदी ऐ, ते बड़ा सुंदर प्रसंग। देखो, ऐसे ऐसे राजा बी हे जेह्ड़े, जिंदे इतिहास दे पन्ने बिच, साढ़े शास्त्रें बिच जिंदे नाम जेह्ड़े राजा होने दे कन्नै कन्नै इक बड़े बड़े भगवान दे भक्त होए। तो बड़ा सुंदर प्रसंग महाराज सना दे हे। ओह्दे बिच पैह्लें साढ़े राजेश बिट्टू जी, उ'नें ते सारें दा धन्यवाद करी ओड़ेआ कि साढ़े बिच डाक्टर राजीव जी आए दे न, साढ़े उं'दे कन्नै गै जाइयै साढ़े पंडित नारायण जी होर, तुसें पैह्लें दस्सी ओड़ेआ, राज जी होर बड़े बड़े इत्थै नेता बैठे दे न। तो उ'नें राजनीति दे ओह् ते डायरेक्टर बी जाइयै उ'नें पूरी चर्चा करी ओड़ी। तो चलो, डाक्टर राजीव दे कन्नै बी मेरी बी पैह्ली मुलाकात ऐ, तो अस सुनदे रौंह्दे हे। तो इस वास्तै राज जी, इस्सै ब्हाने कन्नै डाक्टर साहब होरें गी बहुत बहुत बधाई। और क्योंकि बड़े अच्छे, क्योंकि इं'दे बारे च सुने दा हा।